सुना है के? हाँ, बोल, के कहवै है? सुना है? सुना। मैं ना काल सांझ नै गया था। कविता गया था? कविता धोरै, तेरी बेबे धोरै। अच्छा। मैं बोल्या, मखा कविता, के रासा? क्योंकि कासण कुसण सब बिखरे पड़े थे, तोड़ फोड़, और बासण बूसण फूट रहे थे। हैं, बाल्टी बिठा राखी, डेगचा बिठा राख्या। क्यां तै, के हो गया था? मन्नै बूझी, मखा के हो गया कविता? न्यू बोल्या, तड़के का उधर से तार रहा है, लड़ाई होगी म्हारी। अच्छा। अच्छा। मखा ले भाई, बीर मर्दां का रोला है, कोई बात नहीं, हो जाया करै है। तोड़ फोड़ मचा दी। तोड़ फोड़ मचा दी। अच्छा। तो मखा ले भाई, कोई बात नहीं, लेकिन ईब तड़के फिर गया था ना, तो बेड भी टूट्या पाया। हाँ, बेड क्यां तै टूट्या? बेड भी तोड़ दिया लड़ाई में। के बेरा, मैं बोल्या, मखा कविता, के वो थमनै रात नै फेर लड़ाई माच गी थी? बोली, ना, कौण कहवै है? मखा काल सांझ नै आया था मैं, जब तो न्यू बाल्टी बुल्टी, कासण कुसण टूटे पड़े थे, बिखरे पड़े थे। हैं, अर तड़कै आया तो ये बेड भी टूट्या पाया। हाँ। न्यू बोली, सांझ नै तो म्हारा समझौता हो गया था। अच्छा। फिर मन्नै विचार लगाया। फिर खुशी में तोड़ दिया बेड। यही तो बात है, मेरे समझ में नहीं आई। मखा इनका तो कर्म में नुकसान लिख राख्या है। राजी हो जब भी नुकसान हो है। राजी हो जब भी नुकसान, जब भी बेड टूटे, नाराज हो जब बर्तन टूटे। मेरे यही नहीं समझ में आ री, इसा के रासा है, जिसकी किस्मत में नुकसान है ना, तो उसकी तो किस खुशी में भी नुकसान है, कद्दे भी देख लिए। सही कहे है बात। कहा नहीं करे, टोटा भी है ना, रुपया में आवै है, कद्दे भी देख लिए, फ्री में तो टोटा भी कोनी आंदा। और रुपया ही में आवै, पहले तो अच्छी चीज खरीदे, उस पर रुपये लागे, फिर वो टूटे। वो तो डबल डबल रुपये लागे टोटा में तो। अरे एक बात और है, आपां किसे तै मोह राखां हां, प्रेम राखां हां, मोह है, जिस तै प्रेम हो है, उसमें भी नुकसान नहीं है। क्यूकर? मान ले किसी चीज तै मोह कर लिया, यानी प्रेम हो गया या मोह हो गया, नुकसान न्यू है, आपां उसकी कोली भरे राखां हां, उसकी खुआण प्याण की, उस तै बोलण की। आजकल धोरै नहीं है ना, दूर है, बात करण के भी रुपये लागे हैं। रुपये तो लागे हैं। क्योंकि फोन पर बात करनी पड़े है। ठीक हो गया ना नुकसान। लेकिन न्यू कोई कोनी सोचदा, अक ले भाई ठीक सै, मन्नै इस तै मोह है, इस तै प्रेम है, इस तै नफरत है, आंखें बंद करके उसनै है ना कोई नहीं देखदा 1-2 घंटे तक। असली प्रेम और मोह का तो जब बेरा पटै, आंख बंद करके उसनै देखे, उसको महसूस करे, अक हाँ यो है। और जिस दिन साकार हो जाओ ना, उस असली से भी महा असली मोह प्रेम हो जा है वो। बेरा तो कोना। ना तो इतना न्यू नहीं कहा करे कि सच्चा प्रेम होना चाहिए। सच्चा प्रेम वो ही हो है जो आंख बंद करके उसे महसूस करे, उसे देखे, और वो जिस दिन स्यामी साकार हो जा, उस दिन समझ लो सच्चा तै भी सच्चा होगा। बेरा तो कोना फिर सच्चा प्रेम, है ना? मोह के हो? मैं बताण लग रहा रे, इब घणखरे बेरा है, न्यू कहूँ, सच्चा मन तै होगा ना भाई, तेरा यो रोग ठीक जरूर होगा। चाहे डॉक्टर कहो इस बात नै, चाहे स्याणे सट्टे कहो, कह देवै है ना। एक बस कह तो दे सच्चा मन, उन न्यू तो नहीं बेरा सच्चा के हो है। डॉक्टर कै कोई सच्चा मन करके जाया करो तो बीमारी ठीक करवाण जाया करो तो। ना, न्यू कह, दवाई पर विश्वास ना करया होगा, न्यू ना करया होगा। जब रोग की दवाई मिलेगी तो अपन आराम हो जाएगा। अरे मैंने कई जगह देख ली ये बातें। जब झाड़ा धोरै, आले धोरै चल्या जा, बूझा बाझा पड़वाणी धोरै रोग खातर, वो जड़ी बूटियां की दवाई बांध देगा, उसी दवाई बांध देगा वो तो। झाड़ा झपटा लगा देगा। और फिर के कहेगा, एक बार डॉक्टर ती और दिखा लिए। मन्नै ना, ये सबसे बुरी बात है, ये है ना, दो नाव पाए रखवा दिए। झाड़ा लगवाए पाछे फिर डॉक्टर की भी जरूरत रह जाए। अगले तो कहवै हैं, अक एक बार डॉक्टर ते और दिखा लिए। क्यों? क्योंकि न्यू कह दे, देख भाई, मन्नै तो अपनी तरफ तै बाड़ा झाड़ा सही लगा दिया, डॉक्टर धोरै दिखवा लिए। फिर न्यू कहा, भाई, मेरी तो बीमारी तो कट गई थी झाड़ तै, इब डॉक्टर की बीमारी रहेगी। लेकिन और लेकिन डॉक्टर कद्दे न्यू नहीं कहेगा, ले भाई, मन्नै तो दे दी टैबलेट, एक और झाड़ा और लगवा लिए। डॉक्टर क्या नहीं कहा था, डॉक्टर तो दवाई देणी है। बेरा नहीं। यो मन के अंदर फाल्ट ल्याण का। दूसरे के भीतर में फाल्ट बाड़ दे हैं। या फिर न्यू सोचां कि ले भाई, मेरे धोरै तो आ गया, एक बार उस धोरै और जाया होगा, कोई से तो ठीक होएगा। कुकरे भी हले, अके वो कोई से धोरै तो ठीक होएगा। यानी एक दूसरे ने तो विश्वास नहीं है खुद ने, कोई से नहीं अपने ऊपर। फिर न्यू कहेंगे, हाँ भाई, उसने झाड़ा तो ला दिया था, फिर उसने न्यू कही थी, और डॉक्टर को भी चला जाइयो, सही बताओ तो कती। कहवैं तो गे न्यू, अक ले विश्वास कर का हुआ ना, तो झाड़े तै फर्क लागेगा, उस तै फर्क लागेगा, ठीक है। और फिर खुद ने विश्वास कोनी, खुद ने विश्वास हो तो न्यू क्यों कहो अगला, अक ले भाई डॉक्टर धोरै और दिखा लिए एक बार। खुद मैं न्यू विश्वास कोनी, अगर मैं यो काम ठीक करूँ, इसका आराम लगेगा। ठीक है। के करूँ, मैं इन बारे में कुछ कति दुखी हो लिया, कंफ्यूज हो लिया। कंफ्यूज क्यों है? कंफ्यूज यानी कुछ समझ में नहीं आणा, हैं? समझ में आणा तू बात। क्यों करणा हूँ, किस कहणा हूँ? ये तेरे समझ में आओगी जब ये तो औरां कै आओगी। मेरे समझ में आओगी, मेरे तो वही बात सै भाई, आजकल मेरी घरआली ए नहीं समझ में आ रही। कौन आ रही? वो कहूँ, हांसी करूँ मैं, मजाक कर लिया करूँ। ब्याह रख्या तू? तेरे गेल तो ब्याह होया है मेरा। फिर समझ में कोनी आ रही? आगी, मन्ने देख लिया तेरे दीदे। न्यू के जो सांप की ढाल दे, डोरा ठा लिया। सांप नागणी है तो न्यू डोरा ठा ले हैं, और तू न्यू मतरी आवाज ते बेरा पट जा है, अक छो मारी है। ना, न्यू बता, मैं समझ में कोनी आ रही। आ रही है। जब तो कहा करे, जिसका शर्म हो ना और डर हो, वो आख्या तै डर जाया करे। इसका मतलब बेरा पट गया, मेरा शर्म भी है और मेरा डर भी है, जो कि मैं डर गया। हाँ। वही और मैं डर गई। शर्म ना हो ना, उसका तो चाहे मार भी ले, वो फिर भी नहीं डरेगा। वही मैं डर गई। हाँ, शर्म लिहाज आला माणस तो इज्जत तै रहेगा। ठीक है। अच्छा, मैं तो जी काढ़ ल्याऊंगे मैं। करी एक बार। के करूं? जी काढ़ ल्याऊंगी मैं। अच्छा, मैं जी काढ़ ल्याऊंगी। या बात है, किसी और तै कहवै कि अगला दूसरा आवे धोरै, न्यू नी कहवै फलाणा छोरा मेरे तै न्यू कहवै था, फलाणा लोग मेरे तै न्यू कहवै था। अगर यो इसी एक्शन में, एक्टिंग में अगर किसी और तै कहो ना, तो देख जा अगला लखा भी ले तो, है ना? न्यू क्यूकर हिम्मत हो जाए लखाने की फिर?